देख तो हमारा दिमाग, हम रोटियां परस लई और उनको अबे पतो ही नहीं है। हम कैसे खा लेवें जब उनने खाई लो नहीं है। अब पतो नहीं कब के कड़ गए, अबे कब रोटी की फिक्र ही नहीं है के खाने के नहीं खाने, बस घूमत हुइएं। आ जाते तो रोटी खा लेते, भूखे फिरत हुइएं राम जी, घूमत हुइएं। और जो मोबाइल है सो मोबाइल तो ही छोड़ गए, नहीं तो हम फोन ही लगा देते। फोन ही से नहीं रह जाते जब परेशान ना करवे। बिजना यही को तो हुआ जाने। ससुर इतनी तो गर्मी होगी, इतनी गर्मी होगी कि मैं का बताऊं। चलो जो इतना दे दूं तो बिजना ही ना बन जाए, काम तो चल जाए कम से कम। वही ले, मोटर ले। जा के दाऊ? कहाँ थी? तको तो 7 साल हो गई, 5 साल के बनते, 7 साल के बन गए। हाँ, कोरोना की वजह से। हाँ, कोरोना की वजह से क्या तो वह बन गए। हाँ। लेकिन भाव है कछु, कवाओ है कछु उनने, विकास में कछु ये सो के। हमें तो कछु नहीं दिखा रंग। भाव नहीं है कछु, कौन से हो जाए? वही तो किया रहे हैं। सरपंच जी ऐसे बने गए, कोनो काम से मतलब। तुम्हारी तो टट्टी नहीं की उज्जे। टट्टी नहीं लेते हैं, ननवाड़ी नहीं की है गांधी से। नहीं निकी। हाँ, हाँ। और तुम्हारी निकी? हमारी नहीं निकी तो है तो उन्हें खा ले। तो तुम्हारी निकी थी टट्टी? निकी तो हती, गए हते, सेक्रेटरी लो गए थे, सरपंच लो सुकाते नहीं है। ओए, वो भज्जा का तो कहा ना को, का तो तुम्हारी हती तो, हती तो उन्हीं ने खा ली हुई फिर। हाँ, टट्टी वो नहीं ना खा ली वो। अरे ले, ये टट्टी लेटरिन वे बारी तो। नहीं है, सुबह तो खाई ली तो खाई। हाँ, ऐसा ही है। ओ, एक बात और बता भैया, कोरोना ने भगवान से तुम्हें का बताएं, इतने चिटाए पिटाए पैदा कर रहे, इतने चिटाए पिटाए, एक एक चीज ना दर्जन के हिसाब से चल रहा है, लागे, लागे। वो ये तो चला जाता ना। हाँ, वो कछु काम नहीं है। वो लॉकडाउन में बंद ना हो गया थे ऑपरेशन हमेशा। ये से जोन भाई, तो उसी का सेल आ गया बाल बच्चे ज्यादा। ऑपरेशन बंद भए से सेल आ। अच्छा, ऑपरेशन हो जाते, पर कहाँ से इतने लोग इतने हो जाते? हाँ, ऐसे ही गया। हाँ? तो कल्लू या रामू की घर भाई, यहाँ सुना पर यार, का कहते थे बता? हाँ, पढ़ी लिखी है, सुनत जाते। हाँ, पढ़ी लिखी है वह। बाप, बीए कहें का कहें, हमको जानत है अपनी वैसी का पर बीए, एड भी कहें कि बीए कहें? ए, हम नहीं जाना जी, एड बी, भाई, तो कैसे कछु कहें, पढ़ी लिखी है। हाँ, लेकिन गाँव में भी आई ऐसी नोनी। हाँ। हाँ, वो आदमी सही है, आदमी अच्छो है जैसे। तुम कछु नहीं है तो 50 तो तुमने खींच लेने वोट। होने दो। वो जे बैठे जे कम है, कम है। इनको गाँव में आदमी में चल रहा तो कम से कम 100 लिया वोट। ए, तुम तो खासी ऐसे कट्टी की खासी। हम तो छोड़ दे वोट फार्म को। तो जब वही तो कहिए कि तो हम ताई इतना बनाओ समझ के ठाओ, चलो। तुम खा, चलो, हम 500 वोट देता अकेले। तो फिर चलो भाई, के का के चलो, वो लगो। हाँ, तो तुम तो देखो, चलो। वो का करा, देखो, वो, हाँ, वही तो लगो, राम में लगो, चलो। का का भी लगो? वो लगो, कछु काट भी लगो, चलो। बांस काट रहा, बांस। ये लो नहीं है। बांस, बांस कहीं लगा, बांस काटा। हाँ, चलो, चलो, चलो। चलो, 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 चलो। 600 तो मिल गया। चलो, ऐसी दम माने तो जीते जाने तो। चलो, चलो। का भाई, ये का हो रहा है? जो का कर रहा, जो का दूं। अरे, अरे, राम राम पहुंचे, राम राम। रामू भज्जा, रामू भज्जा, अरे, राम राम। रामू भज्जा, जिंदाबाद, रामू भज्जा। जिंदाबाद। का होगा, काल कहाँ लगे ऐसे के भी जिंदाबाद। होने हैं, होने का। अब नहीं भाव कछु नहीं। अब होने हैं। का होने हैं, का होने? तुम्हारी घर वाली सुना जा पढ़ी लिखी है। हो, पढ़ी लिखी है, बीए है, कहीं बीए। ओ, अच्छा, बीए कहीं। बीए। हाँ। तो हमने जो सोची, हाँ। कि फार्म भरवा दे, सरपंच का फार्म भर ले। ये अब अपन में कहाँ को जीतत है, अब जेको पैसा खर्च का सो वही जीतत है। सिकट्टी के खासे, खासे लग गया तुम्हारे, फिर तो किया तो 500 किया जी। 500 वोट अकेले तो वो है में। सही बताओ यार। ये 100 मैंने कह दई। 600 मैंने कह दई। हैं, और जे दम माने। तो सही है, अब 2-3 हजार तो वोट ही है, कौन ज्यादा है? हाँ, तो बड़े 2000। मैं लेता हूँ। जीता है अपनी। सो मैं जो आज सोचत के जब जैसे लोग खाए चाहे चाहे नहीं है हमारे लेगा। ऐसे वो हमने वो सब कर ले। कर ले। हाँ। तुमन से रखो कि फार्म भर के लाने पहुंचा दे, यो आधार कार्ड दे के। फार्म में मेला लगा देना। हाँ, आधार कार्ड में दे दे यो। अरे धाऊ है, को फार्म तुम्हारा हो करने बस। अच्छा, हमारे ना। अब मान जाने तो मैं बल दोगर नहीं आने। तो हम घर वाली से पूछ लेवे का कैसो का जैसे अगर बन जे का ना बने इतना जो तो पूछ लेन दो हमें। पूछ के फिर हमें ना बता जल्दी। अबही बता दीजिए। अबही बताओ। अब बताऊँ मैं। दूसरे को ना डर पाता कि हमन बैठो हैं, सब ठप है। हाँ, हो। ओते दोए में मिलियो, मैं आऊँ तब पूछ के, हैं? हाँ, चलो, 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 चलो। राम राम, पहुँचे भज्जा, हैं? राम राम, राम राम। राम राम। मैं मिल रहा दोए में। अरे बता दे, जल्दी बताओ। आओ, आओ। जा सही जुगाड़ लग गई ले। घर बाई से पूछत हूँ, अगर अब बन जाए तो इमें कुल फायदा है। मो कछु नहीं निकरो, कुटी उटी ससो कछु नहीं निकरो, मो खुद निकाय जाए। अब मैं सरपंच घर बाई बन जाए तो मो तो निकाय जाए, सब कछु निकाय जाए। चलो पूछत हूँ लो घर बाई से। लेकिन कई तो लोग पते की बात है। और कहत है? बैठी हैं, तुम्हारे यहाँ तो तके थी कि तुम कबे आ जावो। अच्छा, कबे आ जावे? अब ओते हते तैं बांसा काटत थे, तो मैंने कही इतना बिजना इजना बन जाए, तो मैंने कही काट देवे, सो दे आउत, सो बिजना बन जात हो जैसे। हाँ। और जाए कही एक बात हमको करने थी, सरपंचन बन जाए, तैं पढ़ी लिखी तो है। सरपंचन? ओ कौन अंत है? बन जाए सो जो तो बता मोए। इसे अच्छो काम का, अगर सरपंचन बन जाए तो और अच्छी बात है। कैसे देखो मोए संजी तुम्हारे तसला असला तो डरत नहीं है और ना तुम्हारा जो खेत को काम होता। अरे तो अब वही तो मैं पूछबे आओ तू। एक बात तो बताओ। हैं? बन तो जे। हाँ। लेकिन अपने लोग पैसा कहाँ पहले लगावे? अब पैसा की चिंता ना कर, पूरे गाँव के लगे मैं तो हूँ, मैं तो हूँ। पूरे गाँव के सपोर्ट में हैं। कत्ते के मैं 300 ले आऊँ, मैं 400 वोट ले आऊँ, ऐसी लगे वे के बे गिलाने। अच्छा, ऐसो का सब ओ जने? कौन अंत, उन्हीं ने तो, उन्हीं बे तो आए हते मोए लगा कि तुम भावा दो अपनी घर कन से। तो ठीक है। ता तो ठीक है। और जा कही हमारी बात सुन पहले। हाँ। जा की मैंने कि जैसे ही बन जाए तो सरपंचन, सो रामदीवा कुटी सी करवा दिए तना, मोए तो फैस पे पन्ने फैस पे। अच्छा, अपनी कुटी? ओ, फिर अपने तो बनाई जे, तुम सोई पारे, फिर अपनी कुटी के निकाल फिर में। और बन तो जे अपने के नहीं। ओके। और ठीक है, तो फिर मैं जात हूँ। एक जन को फार्म लग हुआ है, तो ले आउत हैं। और बस, काल से समझ लो, प्रचार शुरुआत। हाँ, प्रचार, रोटी नहीं खानी? रोटी वोटी या तो दिखा रही, रोटी क्या दिखा रही? सरपंचन बन जाए तो रोटी गए, फिर तो रसगुल्ला खे ना, रसगुल्ला। रोज की छेना की। ओ, कौन अंत है? हाँ। ठीक है, तो मैं आउत है। ठीक है, जल्दी आइयो। आओ, ठीक है तो, हैं? हाँ। तो ओ जा कही मैंने वो कछु लगत तो नहीं होते? ओते आधार कार्ड लगत, मोए लगत। ओ सो कहाँ है? उठा तो फिर जल्दी उधर उठा। रखो भीतर, उठा ला। उठा लिया, अब तना मैं थक गयो तो पता है। निंग तो नहीं बन रहा का सरपंचन की कह दी मैंने सो। अल्लाह, सरपंच साहब, वो सरपंच साहब आई बजने, ओ भाई, ले आ बे जल्दी ले, का कर रही है? ले। आओ, आओ। अब वो मैं कहाँ देखा था? आओ, ठीक है, कछु नहीं देखा। चलो यार, वो अबे तक नहीं आवा अपन। अरे जो अरे, अरे, जो तो ले आओ मैं। आधार कार्ड। आधार कार्ड चाहने का? हाँ, आधार कार्ड भाई चाहने का। चलो, सो किते क्या करते थे? अरे, परमानंद किते? अब आओ तो फिर आओ। वही को तो बहुत तो आओ तो फिर आओ। चलो, चलो, आओ। आओ, जल्दी आओ। चलो, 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 चलो। चलो भैया, चलो, बोलो नहीं। आओ, परमानंद। परमानंद। आओ, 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 भाई तो। हाँ, हाँ, खड़े आओ जल्दी। अरे, खड़े जी, हाँ, बताओ बच्चे, बताओ। अरे, जो काम है तुम्हारे से कि देखो, तुम तो ना माना पछा, तो मैं यहाँ पे छट गया सी। वो कौन है? देखो भाई। सुबह तना कहीं राम की झावैया पढ़ी लिखी सुशीला, तुम्हारी भौजी। अच्छा, हाँ, सुशीला भाभी। हाँ। बताओ, बोलो। वो फार्म सुशीला भाभी यहाँ दे दो। और काबे तो भी? काबे का उकला नहीं आई हूँ। अच्छा, जो ले आओ, मैं आधार कार्ड। हाँ। हम मिल लिया सो। हाँ, सुन, चाहनी है भाई, क्या चाहनी? तो ले आओ थे। हाँ, ले आओ, जल्दी ले आओ। ले आओ, ले आओ। सुशीला भाभी। हाँ। अभी ये कहें, का कहें? जल्दी ले आओ। चलो ठीक है, मिल तो जाए फार्म के नहीं। इनसे पूछो। ले लिया का डायरेक्ट ये इनके फ्री है। तो फिर ठीक है, तो बात है। उनके कहने में तो आज फार्म अरे लियो, जो है देखो। बनी रही थी। अच्छा, अच्छा। सुशीला भाभी। मैं 10 का सारे साहब है। 10 का तो। हाँ, पूरा काम आ जाए, फोन लगा दो। और तुम तो फार्म पूरा भरवाइया हो। अरे, हाँ, फोन लगा के भरवा दो, के तो फोन पर रेडी करिए, जो अपना चाहने हैं। वो तो आज अच्छा, वो कटा का सब। हाँ। लो, तुम्हारा काम बन गओ। ज्यादा काट है। हो, हो, हो। और रामू भज्जा, रामू भज्जा, रामू भज्जा। चलो। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद। रामू भज्जा। जिंदाबाद। रामू भज्जा। जिंदाबाद। रामू भज्जा। जिंदाबाद। रामू भज्जा। जिंदाबाद। रामू भैया जिंदाबाद। रामू भैया जिंदाबाद। रामू भैया जिंदाबाद। ए, जो डायगो फार्म देख, पहले देख। ठीक है? ठीक है। अब तो ठीक है सब है। अब कर ले, पंपलेट छपवा लीजिए। अच्छा, कर ले। कर ले, जब हो, सो पूरे गाँव में प्रचार हो जाए तुम्हारा। हाओ, हाओ। जग जाए पूरे। और छपवा लेओ मैं। संगे पहुँचा दीजिए ने, जब पंपलेट छप जाए। हाओ, हाओ। तो गाँव में ने पहुँचा दीजिए, ना तो अब घर घर तो जानी है। घर घर तो जाना ही है। हैं? अभी ना कोची ना। हाओ, जो तो है, अपना क्या, हम खुद चलें जैसे। संगे चले दियो। तो कल तैयार मिल गए जल्दी। हाँ, तो तैयार मिले। कल मिले। चलो तो राम राम। राम राम। बुआ जी राम राम, पहुँचे राम राम। राम राम, राम राम। राम राम। बहुत ही अच्छी सभा की है, राम राम जी, बहुत अच्छी है। नाक बैठाइए जी। और ओ भगवान, हाँ, ओ भगवान। बड़ी खुश हो रही। इतनी तुलतुलिया हो रही कि बैठो नहीं जा रहा ढंग में। पानी लिया मोए लाने, और सरपंच बन गो मैं। आहा। का भाई? पानी। देखता ही टिकला, हाँ। अब चुनाव ना भओ नहीं है, वो डरा मारन लगो। हाँ, तो हो तो जान दे। अब जैसे अब सबे लगे गाँव के, सो तो बनने ही कहाँ ना। हाँ, तो जब बनने, जब मारी की जो डरा वैसे ना, हाँ, पानी लिया। मैं तक ट्राई या का तो कहे, सरपंच जब बन जाए, सो मैं क्या सो बोला। एक मिनट, तो तुम पता, जैसे मैं खड़ी ना, हाँ, हाँ। ऐसे खड़े रहो तुम मोरे पीछे। ए, वो ते कहाँ खड़े रहे? अब ते नहीं, ये मोई नहीं है भाई, नहीं को किया। का पता सरपंचन के बाद को और की बन जाए। ए, ऐसा कैसा बन जाए, का उसे डराउता है कि मैं वहाँ फटा के फेंक दे यहाँ। हाँ, ऐसा नहीं करने। और वो ये तो मैंने तुम कही। आई है घर, आई मैं की किया बनी जा, तुम आई है, तुम आई। ओहो हो। ओहो हो। पानी लिया? ओ कौन नंता है? मेचा घोर के। मेचे कहाँ घोर के? हैं। पानी लिया। अच्छा, पानी लिया। समझत नहीं है। ओहो हो। ओहो हो, ओहो हो। छप गए राम दीले। चश्मा मिलो चिन्ह चश्मा। कहाँ गई है निकाई ये बाय हाँ? हाँ, सो तो नहीं आ। बिल्कुल, तुम्हारी घाई सो तो। ए, जा कई, देख जे में लगा जे पंपलेटा कहूत का कहूत है। आओ। ए, सो अब बस जा मैं तैं बांट आबो। ठीक है। बड़ी मुश्किल से बने हैं। मुश्किल से? ओ कौन नंता है? तो बांटो रहो। हाँ, हाँ, ठीक है, तो मैं आऊत हूँ, हैं? हाँ। गए तो हैं बांटे के लाने, अब पता नहीं कि कहाँ कहाँ जात, कौन सी खोर में घुसा थे और कहाँ हो निकरा थे। आई जे है तना दिन। रामू भैया। रामू भैया। रामू भैया। जिंदाबाद। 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 बांटो, बांटो जी, चिन्ह बांटो। चलो, आ, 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 आ। और राम राम पहुँचे, राम राम पहुँचे, राम राम। राम राम, राम राम। राम राम। राम राम। राम राम। राम राम। राम राम। ये अपने राम बच्चे ठाड़े। चचमा पे ठाड़े, चचमा पे। ये पा कहे हमने करा। राम दीले मैं बन भए जाऊँ सरपंच। राम दी नए नए चश्मा तो मैं बांटो, ऐसे बांटो। जिते लो लो राम दीले तुम गड़ई लेके जात हो, उते लो लो मैं सीसी रोड डावा दो, सीसी रोड। इतना, टट्टी है, जैसो पछलक दे। हाँ, ओ को नंता है। हाँ, तना जो चचमा पे भूल नहीं जाने हैं। हाँ, हाँ। हाँ, तना के। हाँ, हाँ। ठीक है, सही है, सही है। ध्यान रखियो ना, ध्यान चचमा को। बहू गठाड़ी बहू, सुशीला बहू गठाड़ी, ये उनके घर आया। हाँ, हाँ। बैठ के गाड़ी है। हाँ, हाँ। ये पे बैठ के चलेगी। हाँ। वहीं पे बैठ के पहुँचाएं। आओ। रामू भैया, रामू भैया, रामू भैया, रामू भैया, रामू भैया। रामू भैया जिंदाबाद, रामू भैया जिंदाबाद। कोई एको नहीं बचो, मैं अकेलो बितर रहो थे। अबे तो लगे थे मनियाए लोग, रामू भैया जिंदाबाद, रामू भैया जिंदाबाद। बताओ ले, चिरैया नहीं दिखा रही है, चिरैया। मैं का बताऊं? को है घर में? वाह भैया। नहीं है, आइयो तो, नहीं है, आइयो। आओ, आओ। तनक भूल नहीं जाने हैं, मोय चुनाव चिन्ह चचमा है, चचमा। आओ, आओ भैया, आओ, आओ। तनक खबर कह लियो। आओ, राम है, खबर है, है। तुम्हारी बहुआ ठाड़ी है। आओ, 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 सरपंचन में। आओ, आओ। ऐसे तनक देख लेने। आओ, आओ। और तनक खबर कह ना। आओ, आओ, बिल्कुल, बिल्कुल। आओ, आओ। तो एक बिटकौली नहीं बचो, एक। बताओ लो, एक। को नहीं बचो, को नहीं बचो, मैं महीं लोग है यार। एक परिंदा नहीं बचो, का बताऊं? वो यहाँ पहुँचाऊँ। आहा, आहा। इतनी चहचहाई, इतनी चहचहाई राम जी, जितने मैं बांटबे गओ तो बजाओ ऐसो लगो तो। अच्छा। वो कौन अंत है? बांट ऐसो? अबे अब इतने बचे हैं अबे तो, अबे तो वो धए हैं। अच्छा। अब जा कई महीने, अब तुम्हें कौन को चीन्हता है? हाँ, हमें। सो अब जैसे एक आध तुम फिर लेती ना हो सो। हम? वो कौन अंत है? हम तो तुम कह दो, हम तो अबई जात। हाँ, सो फिर अब का कहे? तो हम जाओ। हाओ, हाओ, फिर आओ सो। तो तो ही चल ले। अब हम मैं आउत हों तनक, अभी रुक के आउत हों। बताओ ससो, एक आदमी नहीं आओ है, फार्म भरवा दओ है, और एक लो आदमी, पहले जिंदाबाद, जिंदाबाद लगे थे कहबे के लाने। बताओ ते, एक चिरैया नहीं बची है। कैसे आदमी हैं? है का भैया तू? ओ, लोटे में। ओ, भुआ जी। हाँ, हाँ, चलो, आ जाओ। आ जाओ, आ जाओ। ओ, भूख लगी नहीं है? चुप रहो। चलो, चलो, चलो। कौन थे भुआ जी? सुशीला भाभी। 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 राम राम लाला। राम राम भाभी, राम राम। आजा। जी, आ गई भाभी, जी गई भाभी। सरपंच ना है अपने। हम यहाँ दे रहे वोट। अब तो मैं तो किया देना वोट अपना, देखो। भौजी के अलावा दिया की है, हैं? अकेले तुम तो। कितने दे दो भाई? अरे लाला, तो तुम्हारे कच्चे है नहीं, कच्चे। तो अब का पैसा टका है नहीं है? अरे लाला, तुम एक दे तो सरपंचन बनन दो मोय। पक्के का टेले, बेचे जी टेले बिल्कुल। हाँ, टेले। सुशीला भाभी। जिंदाबाद। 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 मोलो तुम्हारी नहीं आ रहे, फार्म तुम्हारी तो ले गए थे ना, मोलो एक तो आइया। चिन्ह नहीं पता। चिन्ह बांटे नहीं तुम्हें चिन्ह। चलो तो भैया, चलो तो तुम्हें चलो। बांटे नहीं चिन्ह का। हाँ, तेरी बांटे। अबे रुक जा, रुक जा, सांस लगी, सांस लगी। सांस लगी। हाँ जी। अरे खोलो, मैं भीतर है, चलो। भीतर चलो। हाँ, भीतर। खोलो, खोलो, खोलो। भीतर अब तो पहले से ही जाता है। पता है। चलो, चलो यार। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। चलो। कौन है भौजी? हैं? इतने तो कौन है? ये भौजी, ये बैठी। बे नहीं बैठी। उसे कहाँ बैठी? ये बैठी, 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 हाँ, बैठी। अभी बैठी, देखो, देखो। हाँ, चलो, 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 चलो। बैठ, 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 बैठ। कछु लो नहीं बैठी यार, तुम कैसे? भाभी। तुम नहीं आई थी तब पे चाहता है अभी। तो चिन्ह मैंने कछु बताई नहीं, ऐसी भागी आई। लियो, तुम्हें चिन्ह को पता ही नहीं है। पहले देखिए, कहाँ है चिन्ह? बताओ है तुमने, हमें नहीं बताओ। लियो, अब तुमने पूछो नहीं है और सबने तो दिखाते चिपके, अब बताऊं? वही के लाने आ दिखा दो। चिपको, दूर है, बैठ ना। अरे बैठ, बंद लेना, कहाँ हो? कहाँ है भौजी, चिन्ह दिखा जो। दिखा जो भौजी। दिखा तो, दिखा। उसकी आँख ऐसी लगी हूँ तो। चश्मा, चश्मा, चश्मा। चिन्ह कौन कहूँ लगो, आओ तो कागज में छपो। हाँ, हाँ, सुन। तो फिर भाभी, बनवा दो। तने चिन्ह बता, चिन्ह। हाँ, वो अपन चिन्ह ही है ना जी। हाँ, चिन्ह है, चिन्ह बता दो। अब देखो, चिन्ह को का देखने, सब रो हार तो दिखा दे। चिन्ह देखने। आराम दिखो जी, तुम्हारा चिन्ह देखने हमने तो। हाँ, तो चिन्ह देख लगा। देखो तो नीम के चौंतरा के सामने चिपको। ये मोह होते हैं, का तो की चिपके मने चिपके। ये उनके चिपके जरावा उनकी। हमन का पढ़ी लिखी है, तुम्हारा चिन्ह दिखा तो रंग कैसो है। दिखा दो। का देखने में हटाओ। इतना दिखा दो, पता तो पा जाए, पर का वोट दे। हमें तो राय नहीं है, हम चिन्ह देख देखने के चिन्ह तो, चिन्ह तो देखेगा। देख तो ले। कल तुम दो चार डालने का वोट है, जने ऐसी हलगुली मचा रहे हैं। हाँ, चिन्ह में ये देखा, वैसे तो पता है कौन पे दबाओ। डालने देगी दवा है। अरे चल जे, पता का। कैसो है, चीकनो है। हाँ। के अपन पढ़े लिखे हो तो देखते काय में? दिखा दो भौजी, कैसो है, दिखा दो भौजी। जो अच्छे हैं। जो, जो। हाँ, अच्छा, तो चश्मा। चश्मा, हाँ, नहीं बताओ, अबे लोई किनारे बैठा है। इतना टाइम लगा रहा चश्मा के चिन्ह। जाओ, सीधा कह देते, दुकान पे मिला थे वो। दो दल्ला है, मैं देखो, दो दल्ला। हैं? हाँ, बहुत अच्छा चिन्ह है भाभी को। बढ़िया। दो दल्ला है। नहीं, बाबा, ये सींगा, ये बूढ़े बाबा ना, वही जाने। का मचो जो, का मचो? का? जी, भौजी, तुम्हारे भी ठाड़े टोपी लगवाए। हाँ जी, नहीं आ गए टोपी। हाँ, टोपी लगी तो है। ये क्या आ गए? जाने। ये ते हो तो अपने मन से कछु ही लगा। देख, देख, इनमें से और दे तो जेठ लगा। हाँ। अब सरपंचन तो बनने से मुँह देख जब तो भी वोट दे। बिल्कुल दे। ऐसे में मेरे भाई, ये बात है, सकल न ले देख ले, कब तो कल्लू कोई कैसी। अच्छा। अब कल्लू को ये अब दुकान लगी। फोटो में कैसे चीन्हे रे कौन भौजी आ जा? हैं? अब इनमें कौन काई का दिखा दे? क्या उल्टी है, बताओ, इनमें कौन है? इन्हें अपनी छपवा दे। अपनी अच्छी छपवा दे। हैं? तो बताओ, दूसरा भाभी की छपवाई नहीं है फोटो। भाभी यहाँ कल्लू में पेड़ दो, ब्लैक लिस्ट में। अब आजकल का शकल ही देखा। हाँ। ये काकी अकल शकल देखा। उनने तो कही हम लिहाज कर रहे राम जी ले। लिहाज कर रहे हैं। काट लो तना। तना काट लो ऐसो। ये कैसे काट लो? उनने कही काट लो। ए, चलो, चलो, मैं दो में मिल रहा है। हम आएगा, काय ना यार, हम तो खेत पे हते थे। तो कल पूछी जाती तो कत्ते आन गाऊं गए। चल, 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 निकल ले, निकल ले भैया, निकल ले। निकल ले। मैं लिहाजा का जात राम जी, लिहाजा में का जात। ये तुम्हें फिर मिलवे की ज्यादा जरूरी है। नहीं, नहीं तो है भाई, नहीं। ये हुई के नहीं, नहीं। उनने कही नहीं, नहीं है। नहीं, नहीं, दाएं फेंक जे, नहीं, नहीं। रिपोर्ट ये थी, अपना वोट देने। हाँ, नहीं, फैमिली तुम्हारी उगाया, आ सकता, वहीं जीत गए। तो जब मूड़ पे हाथ का, हाँ, लगो, फेवे के लाने थे। आशीर्वाद दे दो। अच्छा, तो ये आशीर्वाद से जीतने हैं। ये सौ करने हमारे तुम फॉर्म ले आए थे। हाँ, तो ले आए थे, वो तो मैं जानत हूँ। हमसे कहो बात, मुँह से कहो जो कछु करने। ठीक है भाभी, हाय। बाय। हाँ, ठीक है, चल, मिल रहा है। वो कोई डंक नहीं किया तो कछु नहीं लगा अपने मन से। मैं मुँह नहीं ढाके। मुँह नहीं ढाके। बाय लाला। बाय भौजी। वो तो ऐसी कैसी का है? ई के लाने है तेने फार्म भाव, ई के लाने है भाव, जो बता पहले। बाय। हाँ, तो अब जो बता, मुँह तो दिखा नहीं आओ, तो जब तुम्हें वोट देने थे, कैसे दें? जितने तो इतनी आ रही, तो पे मैं का बताऊँ? ससुर, फार्म धर दो भाई के, और मुझे ऐसी आफत बैठ गई कि मैं का बताऊँ? गाँव में देखा तो नहीं है। पागल। नहीं देखा। नहीं देखा तो। बाय। बाय। देखा, हाँ, देखा तुम्हारी, ऐसी तैसी कहे, हाँ? तुम्हें कुछ नहीं लग रहा अपने मन से। राम राम, मैं माया गए का मुँह से जो राम राम निकल रहा। हाय। हाय। अच्छी भौजी, भौजी। का हो रहा है, का हो रहा? का हो रहा? का हो रहा है, का हो रहा? अपने मन से आरा जियो पिट के देखो, बता दी मैंने। ई के लाने हैं इनने भाव आधा सरपंची को चुनाव। सरपंची को चुनाव लल्ले। हम अच्छे लगा। हम यहाँ दइयो वोट। हम यहाँ बने सरपंच। हम रानी तुम्हारी दाढ़ी बनवा देंगे। चिकनो करवा देंगे। चला, चिकनो करा देना। हाँ, पुट्टी निकलवा दे, तुम काय टेंशन ले? जाके घर जाए। हेलो। जाके तना पर ऊपर चढ़ आऊं ना तो, वो तई कहाँ, वो तई कहाँ मर रहा है, वो तई मर रहा है, वो तई मर रहा है। बिल्कुल, जितनी दुनिया आई हमें तो का बताऊं, संजा दिया का मुई घर भाई। हमारे यहाँ दइयो बोले। हाँ, ऐसे बोलिए, पाए कौन का है? ओए तो भाई। अरे ये तो, ओए, बाप रे, मोर दिमाग खराब हो गओ बहुत ज्यादा। कौन आ जियो बिट्टे ले हो? कौन आ जियो? कौन आ जियो? ले हो, कौन आ जियो? कौन आ जियो? बता दे मेरे। उठ, तें तो उठ। भागो, फोड़ मारो, हमें ही लड़ने को चुनाव ना। चल भीतर, हाँ, चल। बढ़ी जाई, बढ़ी जाई। ओए है का कोनो बिटकले हो? ओए यो की ना है, गोड़े तोड़ाऊं मैं गोड़े, नंग नंग ढेलिया देऊं मैं नंग नंग। हो, हो, हो।